प्रणाम। हम हई हेडमास्टर, सरकारी स्कूल के हेडमास्टर। का बताई रोल के बहुत गजन हो गई बा, बहुत गजन हो गई बा। जब से फिंगरप्रिंट सरकार लगवा दिली बा, एगो तो साला बड़का दिक्कत ही हो गई बा कि हमार फिंगरप्रिंट काम नहीं करत। पूछी काहे? खैनी बनावना के कारण। महाराज आदमी के सवेरे सवेरे भी बहुत अर्जेंट पड़ जाला, बिना खैनी के जौन बाजे गुजारा नहीं खे। ओकरा बाद जे बा औंठा लगावे के बा, ई दिक्कत के बात बा कि ना? बहुत दिक्कत के बात बा। दूसरी कारण बा, आदमी की आदत नहीं के स्कूल में रहे के 5-5 घंटा 6-6 घंटा। हमनी के तो आदत रहा कि 5 दिन पर 7 दिन पर कहियो आदमी आयल घूमत फिरत हितई पहुनई लेखा एकदम हाजिरी अपन 10 दिन के लगातार बनई लखा चल गए। पेमेंट आ जाता टाइम से। लेकिन अब बड़ी गजन हो गई बाकी लगाए के पड़ता ठेपा डेली आवता 100-150 के तेल जड़ता महाराज है। मास्टर साहब के दूसरा के मोटरसाइकिल पर चढ़ के आवे नहीं। हाँ हमें लगे तो साइकिल भी आ, सारा पैसा बचा ले बनी जमीन लिखाई के बाद। खाए बड़ी प्रॉब्लम में बनी हम, डेली हमरा उठा लगावे के पड़ेला। और सरकार सोचे लगी मास्टर साहब 8 घंटा मारे, लेकिन ये गलत बात बा। हमनिए के पहुंच पर ले बा, ऐसा बात नहीं के औंठा मारो आ घरे चल जा। फिर आवा साँझ के एक बार ये एगो दिक्कत हो तनी तेल के खर्चा बढ़ गइल बा संतोष मास्टर का। काहे कि वे तेल भरवावे ले ना भरेंगे तो लिख के भेज दे, सस्पेंड मारवा देंगे। इतना पावर हम ही रखते हैं, लेकिन मोटरसाइकिल बैठल में पीठ दुखाता, ओकरे दवाई कराए में 30-40 रुपया खर्चा हो गइल बा। ये बुझाता हमारा दिल में दर्द हो गइल बा ये बात का। बड़ी दिक्कत हो गई महाराज, बड़ी दिक्कत हो गई। लेकिन रघुआ लोग नहीं मत सोची लोग कि हमनी बात 100,000 हमनी के साथ जो जुल्म होता एक खातिर हमनी आवाज उठाई सा गांधी मैदान जाके। लेकिन हमनी जे जैसे वहां जाके आवाज उठावत नहीं सा तले तो सरकार लाठी उठा लेती। ओकरा बाद बुझ जाए कि वो गांधी मैदान में हमनी के लाठी से मैदान फाड़ दे। सरकार बड़ी जुल्मी हो गई बा। ई बात के हम आवाज उठावे के कहत नहीं ना, ना आवाज ना उठाए ना तो सुन लिए तो फिर एउ जो लाठी लेके चली है सर। खैर बात छोड़ल जाओ, बात के उठावला से कोनो फायदा नहीं खे। प्रिंसिपल सर, प्रिंसिपल सर का भाई जी काय हाला कोइले बनिया? हम हला करता नहीं, हम अकेले 2 क्लास संभरता नहीं। उन्होंने पुष्पा मैडम पढ़ के स्वेटर बिना तारी। बताइए ये काम ठीक होता है? अरे शांत हो जाए, शांत हो जाए। का चाहता नहीं कि सरकार क्लासों में CCTV कैमरा लगा दो पूरा स्कूल में कि हमनी आदमी के झाड़ो फिरल दुलम हो जाओ। मुश्किल करा दे तू। बस बहुत हो गल। जब तले पुष्पा मैडम आके क्लास में ना पढ़िए तले हम यही जरूर है। अच्छा रुक जाइए, अभी आप पुष्पा मैडम को बुलाओ तनी। हाँ उहे तो बारी के मन लगाता है। पुष्पा मैडम, ए पुष्पा मैडम। 1 मिनट जीजा जी। हाँ सर बोली ना। जीजा जी वीडियो कॉल पर बानी, आ होने 2-3 गो स्वेटरो छान के रख ले बानी। देख लेनी वीडियो कॉल पर जैसे बतिया तारी आ स्वेटर बिना तारी। हाई क्लास के सुंदर मास्टर ने खस लौका। ई गलत होता पुष्पा मैडम, ई बड़ी गलत होता। हम और रहुए के देख के वीडियो कॉल वाला मोबाइल किन्नी कम से कम हमरे बता मिस कॉल मारी। आ संडे मंडे पढ़ाई जाइबे न करेला। ए महाराज रघु तो 1-2 ना आवेला तो हम कोई से कहे जानी, हमरो का कहरा ना आवेला तो रघु कोई से मत कहे। ए कनु आपस में मिलजुल के स्कूल चलेला। यही हम लोग झगड़ा करे में तो लोग जान जाई कि लगी मास्टर से कोई ना आवेला। अभी मैं साला माइक लेके पहुंच जाता रहा सा, प्रधानमंत्री के नाम पूछ दिया सब बदनाम चियार दे वाला। वो बात अलग बा कि हमरा 1-2 ना आवेला, लेकिन हम टाइम से स्कूल त आवेले नु पढ़ावे खातिर। हां हम तो जानते बानी औठा मारे खातिर टाइम पावेला। ओकरा बाद कहां जाला धान रोपेला।
रउआ महाराज तनी हमने वो मिसकल मारल करी ई जुल्म होता जीजा जी लगे काहे खाली होती है तनी रउआ हैं कुछ मास्टरों लोग पर ध्यान दिया हेड मास्टर पर विशेष रउआ ध्यान देवे के चाहिए रउआ तो ये बात खुद से समझदारी होके के चाहिए ना जी है तो कुल मिला के बात ये बा कि में केहू दूध के धोवल नहीं खे हम जाता नहीं काहे कि हमार लोमोइया में के धान बुअल नहीं खे सर जी कुछ बोलेम कि जाई हमार जीजा जी होल्ड पर बाड़े आ 3-3 गो स्वेटरवो छान के रख ले बानी कब से कहतानी हम रउआ लोग के काजी महाराज जी गौत होता स्कूल लगे क्या हो कोई के धान बोए के बा कोई के स्वेटर बीने के बा ए जीजा जी से बतियाए के बा हम हेडमास्टर को वैल्यू बा कि ना बा हैं स्कूल में हेडमास्टर का रहते कोई धान बोई कोई स्वेटर बीनिए जीजा जी से बतियाई अरे महाराज ये स्कूल हो इनमें पढ़ाई लिखाई कोई बात करते नहीं खे बताई तो हेडमास्टर कोई के डरे नहीं खे बताई तो रउआ लोग ई नहीं खी सोचत लोगन की बतावा हो हेडमास्टर साहब अभी ले ताश खेले ना कोइले 15-20 मिनट हो गए स्कूल चल भइला अब 20 मिनट से हम बैठल बानी हमार देह निखात नहीं खे हमारा कब से फोन आवा तो बसवाड़ी में से कि मास्टर साहब जल्दी आइए जो ताश दकल बा सोचो तो कब हम यहाँ से निकली और जाके मारी एकदम बीबी गुला काजी मार से आज ताश खेले ना आई नहीं हाँ अरे महाराज आते रहनी हम अंगूठा लगा के सरकार तो बहा गुड़बक वाला काम हो गई बा अंगूठा लगावे के पड़ा तो डेली आके ना तो बोले हम तो सीधा वही जाओ तो नहीं बसवड़िए में ना तो हम स्कूल में कहा आवत नहीं हम तो डायरेक्ट बसवड़िए में आवत नहीं का सुंदर ताश जकत खैर ये बताई केकट पंजा के सेट लागता खैर छोड़ी उस बात रउआ ये बताई कि ड्रेसवा के पैसवा कब आवे अरे महाराज आई रउआ का ड्रेस के पैसा हैं का होई अरे 4-4 को लइके काहे खाती पढ़ावता नहीं भई बियाह वाला बिया खर्चा मुड़ी पर चढ़ल बा भैंसिया बियाई तो चोकर कोपिला दाल आ मसूरी मार खानी का किने के पड़ी ओकर इंतजाम करे के पड़ी कि ना ड्रेस के पैसा से चोकर किने भैंस बियाई तो ओकर सेवा सत्कार होई कि लड़का के ड्रेस पहनावल जाए वाह गजब कहनी रहुआ बहुत बढ़िया कहतानी आ अपने रहुआ स्कूलवा में पे आवतानी पढ़ावे आ सरकार रहुआ के पैसा देता पढ़ावे खातिर कि ताश खेले खातिर कि रोज बसवाड़ी में चल जानी ताश खेले आ संतोष मास्टर तू जाके धान रोपता रे अपन औठा मार मार के हम नहीं तल खेलवा जाना आ मैडम बाड़ी तो दिन भर वीडियो कॉल लागल रहेली तहनी पैसा उठाओ तार लोगन तो ठीक बा आ हमनी के चोकर किलन से तो तार छाती फाटता पैसा मिल जाएगा जाए टाइम से ना तो जाके ब्लॉक में बुझाई कि उपाय करवा छोड़ी छोड़ी महाराज पोल मत खोली चली ताश खेला जा पैसा आई तो रुए खाता में नहीं जाइए चोकर किनी चाहे कुछो किनी हमारा उससे क्या मतलब गलती से बोल देनी है ध्यान रखें बात के भाई हमार 2-4 दिन में बिया जाई अगर पैसा लेट सेट करी तो अपना खाता से पैसा कुछ ट्रांसफर मारवा दे ना तो